मुसुबाहा टोल सुधार समिति व ज्यापुतुं मिसा पुचःया ग्वसालय् गुंला धर्मदेशना। स्पोन्सर्ड बाइ बुद्धरत्न महर्जन, त्रिरत्न महर्जन, अमीर डंगोल। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थुगु मुसुबहालय् न्ह्याना वयाच्वंगु गुंला धर्मदेशना थौं छैठौं दिं जुल। थौं नं झीसं उपदेश न्यना वयागु खुन्हुगु दिं जुल। न्हिथं छगू छगू जातकयात कयाः न्हिथं छिकपिन्त ला फरक फरक भन्तेपिन्पाखें फरक फरक जातकया उपदेशत न्यंका बियाच्वं। व हे क्रमय् थौं नं छिकपिन्त चाहिँ छदन्त जातकया विषय थन उपदेश यायेत वयाच्वना। जातकया नां छदन्त जातक। जातक धयो थ्व जन्म जक मखु, थ्वयां न्ह्यः न्ह्यःयागु जन्मयागु विषयत कयाः भगवान बुद्धं देशना यानाबिज्याःगु उपदेशयात थन जातक। आः जातक धाये मात्रं न्हापाया जन्म जक मखु, थ्व वर्तमान जन्म नं स्वइगु, वर्तमान जन्म नाप न्हापाया जन्म स्वइगु। उकिं प्रत्येक जातकय् छु दइ ले धायेबलय् वर्तमान घटनाक्रमत दइगु जुयाच्वं। छगू इलय् भगवान बुद्ध जेतवन विहारय् च्वनाबिज्यानाच्वन। अनाथपिण्डिक महाजनं दय्काः दान यानातःगु जेतवन विहारय् भगवान बुद्ध च्वनाबिज्यानाच्वंगु इलय् छम्ह व हे चाहिँ श्रावस्ती नगरयाम्ह छम्ह उपासिका चाहिँ भगवान बुद्धं देशना यानाबिज्याःगु उपदेशयात श्रवण यानाः, ओहो, थज्याःगु बुद्ध शासनय् थज्याःगु सद्धर्म झीसं क्वातुक पालन याये माःगु खनी। अले गृहस्थी च्वनाः पालन याःगु सिबें नं अझ नं चाहिँ प्रव्रजित जुयाः सद्धर्म पालन यात धइगु खःसा अझ नं याकनं धर्मयात थुइका काये फइ, याकनं सांसारिक भय दुःखं मुक्त जुयावने फइ धइगु थज्याःगु मनय् श्रद्धा चित्त लुइकाः भगवान बुद्धया शासनय् प्रव्रजित जुल। उ इलय् भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिका धकाः चतुपरिसर दु। उपासिका धइगु नं छगू परिसर। उपासिका जुयाः उपदेश न्यनाः मनय् चित्तय् श्रद्धा चित्त बलंकाः भिक्षुणीपिनिगु आश्रमय् वनाः भिक्षुणी जुल। ला छम्ह उपासिका। अले भिक्षुणीपिनिगु आश्रमय् वनाः भिक्षुणी जुइ धुंकाः थःगु माःगु श्रमण धर्म पालन यायां, धर्म विनय पालन यायां जीवन न्ह्याःवनाच्वन। जीवन न्ह्याःवनाच्वंगु क्रमय् बिस्तारं उमेर नं बढे जुयावल ला। छन्हु चाहिँ भगवान बुद्धं उपदेश देशना यानाबिज्याः। आः झीसं न्यनातया भगवान बुद्ध धइम्ह 32गू लक्षणं सम्पन्नम्ह, चय्गू व्यञ्जनं जाःम्ह। भगवान बुद्धयात तापाकंनिसें खनीबलय् मनूत चाहिँ मनमोहक जुइवं। ला। झी बांलाःपिं खनीबलय् आहा धाये थें यानातःगु। आहा धयो शब्दं आहा मखुसां मनं आहा जुइ धाःगु। चित्त धयो उलि तक भड्के जुइ धाये थें खः मखु ला? भड्के जुइ। छम्ह मिसा जुइमा अथवा मिजं जुइमा। मिजं जूसा बांलाःम्ह मिसा खन धायेवं स्वभाव छु? आहा धायेगु स्वभाव का। ला? आहा धायेगु स्वभाव धयो म्हुतुं व्यक्त यानाः आहा धयाच्वनेमाः धाःगु मखु का। मन अटोमेटिकं हे तास्सय् जूवनी, प्यपुवनी, आसक्ति लाःवनीगु खः। अथे चाहिँ सुं मिजं बांलाःम्ह खन धायेवं मिसापिन्त नं अथे जुइ। आहा धयो जुइ, हला? नकतिनि आहा धकाः म्हुतुं शब्द व्यक्त याये म्वाः, मन आसक्ति लाइगु, तासय् जुइगु, प्यपुं वनीगु थ्व सांसारिक प्राणीपिनिगु स्वभाव का। मनूतय्गु जक मखु, पशुपंक्षीपिनिगु नं, अन्य लोकय् जन्म जुयाच्वंपिं सत्त्व प्राणीपिनिगु, फुक्क सत्त्व प्राणीपिनिगु हे विपरीत लिङ्गप्रति आकर्षण जुइगु स्वभाव का। मखु ला कि? ला। ए, मखुसा छिकपिं विवाह यानाच्वनाच्वनी ला जीवनभर? मखु ला कि? बिचाः थ्व यानाः सल खः ला मखु ला कि? खः ला। धायेबलय् ए अथे नं जुइ ला, सब नं ए जूसां यथार्थया स्वभाव छु? विपरीत लिङ्गप्रति, मिजं जूसा मिसा, मिसा जूसा मिजंप्रति आसक्ति लाइगु, आकर्षण जुइगु, यइगु व स्वभाव का। मनूतय्गु स्वभाव जक मखु, फुक्क प्राणीपिनिगु स्वभाव नं, दिव्य लोकय् च्वंपिं देवी देवतापिनिगु स्वभाव नं थथे। पशु, पंक्षी, कीट, पतंग, तिर्‍छान वर्गय् च्वंपिं प्राणीपिनिगु स्वभाव नं थथे। झी मनुष्य लोकय् च्वनाच्वंपिं मनूतय्गु स्वभाव नं थथे। व फुक्क प्राणीपिनिगु स्वभाव। अय् धायेत्यंगु छुं छम्ह विशेष व्यक्तियागु स्वभाव मखु का, हला। छपिं अथे जुल, वय्कः अथे जुल धकाः विशेष व्यक्तियात कयाः थन धयाच्वंगु मखु का। सिधा फुक्क सत्त्व प्राणीपिनिगु स्वभाव हे थज्याःगु जुयाच्वन, हला। आः व चाहिँ उपासिका भिक्षुणी आश्रमय् वनाः भिक्षुणी जुयाः छुं समय मरुवं आः व ला नकतिनि चाहिँ बैसं जायावःम्ह, नकतिनि चाहिँ ल्यासे जुयावःम्ह जुल, हला। बुराबुरी जूम्ह नं मखुनि। अले भगवान बुद्धं कनाबिज्याःगु उपदेश न्यन्यं न्यन्यं भगवान बुद्ध चाहिँ धम्मासनय् च्वनाः, धम्महलय् च्वनाः, धम्मासनय् च्वनाः उपदेश यानाबिज्यानाच्वन, गम्भीरगु उपदेश यानाबिज्यानाच्वन। व नकतिनि चाहिँ ल्यासे जुयावःम्ह भिक्षुणी छम्हय्सिया मनय् छु वल? मनय् बांलाःगु मवल, राग वल, राग उत्पन्न जुल। राग उत्पन्न जुल। आः छुकियात निमित्त कयाः चाहिँ राग उत्पन्न जुल धायेबलय् भगवान बुद्धया शरीर 30गू लक्षणं सम्पन्नम्ह, अथे हो, 32गू लक्षणं सम्पन्नम्ह। भगवान बुद्ध 32गू लक्षणं सम्पन्न धकाः न्यनातयागु मखु ला? उलि जक मखु, अझ चय्गू व्यञ्जनं जाःम्ह। झी चिचिधंगु लक्षणत ला गुलि दन गुलि दन का, ल्याःचाः मदय्क दन का। यदि व शारीरिक लक्षण का, शरीरया लक्षण ला। अले उकिं ला भगवान बुद्धया शरीर उबलय् तसकं बांलाःगु जुयाः ला सुं मनूतय्सं आकाझाकां चाहिँ भगवान बुद्धयात खनीबलय् मनू खः ला मखु ला, आश्चर्य जुइ। खः मखु ला? ए, उपदेश न्यनातयागु मखु ला, बाखं न्यनातयागु मखु ला? भगवान बुद्ध ध्वदुक्क नापलाइबलय् थ्व नापलाःम्ह पति मनू खः ला कि मखु? आः थें मखुनि उबलय् थें। आः जक भचा नां जाल धायेवं, नां वल धायेवं, झीगु ख्वाः, झीगु शरीर टिभीइ वइ, फेसबुकय् वइ, मोबाइलय् वइ, व मखु ला, टिकटकय् वइ, गन वइ, गन वइ, मवः ला? व। उगु इलय् अय् मखु। ला? जि बुद्धया शरणय् वनाच्वनाम्ह धकाः चाहिँ धाःम्ह उपासकं ला न्ह्यःने ध्वदुक्क बुद्ध नापलात ला बुद्ध मम्हस्यू। खः मखु ला? ए जुइ। जि बुद्धयात नापलाये धकाः चाहिँ गनं गनं न्हाय् चाहिँ छगू शहरं मेगु शहरय् वनेत ला लां लां बिउ नि। आः थें चाहिँ याकनं थ्यनेगु ला? ला? अले साँझय् थ्यंकेमाः धकाः प्लेनं च्वनाः चाहिँ अले तुरुन्तै थ्यंकः वने ज्यू ला उबलय्? मखु। लां लां बिक, महिनौं बिक, हप्तौं बिक चाहिँ न्यासि वनाः चाहिँ नापलाये माः। उकिं तापाक तापाक चाहिँ गामय् च्वंपिं, तापाक तापाक मेगु शहरय् च्वंपिं भगवान बुद्धया कीर्ति थुलि फैले जुयाच्वन। भगवान बुद्धया उपदेश न्यने धुंकल, ओहो, उपदेश थुलि बांलाः, खः। संसारया भय दुःखं मुक्त याये फुगु सामर्थ्य दुगु भगवान बुद्धया उपदेश। थज्याःगु ज्ञान लुइका बिज्याःम्ह सम्यक सम्बुद्धयात छकः दर्शन याः वने माली, नापलाः वने माली धकाः चाहिँ वयाच्वंपिं ला भगवान बुद्ध नापलाइबलय् लँय् बिचय् भगवान बुद्ध ध्वदुक्क नापलात धयागु खःसा, भगवान बुद्ध नापलात धयागु खःसा भगवान बुद्ध म्हमस्यू। भगवान बुद्ध म्हमस्यू। ला, ओके। उ इलय् चाहिँ भगवान बुद्धया रूप थज्याःगु कथं बांलाः कि सुं बुद्ध धकाः म्हमस्यूम्ह व्यक्ति चाहिँ खन कि मनमोहक जुइ हं ला, चित्त चाहिँ थुलि तक चाहिँ व आसक्ति लाइगु ला। धायेबलय् थन चाहिँ आः भगवान बुद्ध धकाः म्हस्यूम्ह हे भिक्षुणी जुयाच्वंम्ह हे नकतिनि बैसं जायावःम्ह, ल्यासे जुयावःम्ह भिक्षुणी भगवान बुद्धं कनाबिज्याःगु उपदेश न्यन्यं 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 छु याना हल? भगवान बुद्धया प्रति चाहिँ आसक्ति बढे जुयाः राग चित्त उत्पन्न जुल ला। सिधा, सिधा राग चित्त उत्पन्न जुल। छम्ह प्यसंनि यात। खः मखु ला? घरबार फुक्क त्याग यानाः चाहिँ का बुद्ध शासनय् जिगु जीवन अर्पण यानाच्वना धकाः त्यागी जुयाच्वंम्ह छम्ह भिक्षुणी यात भगवान बुद्धया रूप खनाः, खः मखु ला? भगवान बुद्धया रूप खनाः चाहिँ राग चित्त उत्पन्न जुल। हला? राग चित्त उत्पन्न जुयाः मनं छु धयाहल? म्हुतुं धाःगु मखु हानं, मनं। थथे उपदेश कनाच्वंथाय् चाहिँ छिकपिं थें नाप फ्यतुनाच्वंम्ह, खः मखु ला? मनं छु धयाहल? भगवान बुद्ध थें जाःम्ह श्रीमान् दःसा गुलि ज्यू धयाहल। सुनां धयाहल? मनं धयाहल, म्हुतुं धाःगु मखु। ला, आः मनं धयाहल, आमथे फ्यतुनाच्वने, थन उपदेश कनाच्वने, आमथे फ्यतुनाच्वने। छिकपिन्सं फुक्कं चाहिँ उपदेश न्यना, 1 घण्टा फुक्कं उपदेश न्यनाच्वं धयाहल। छेँय् छेँय् चित्त ला प्याहां वनाच्वं दु, गन वन, गन वन। खः मखु ला? थन फ्यतुनाः नं उपदेश कनाच्वं, छ्यं नं क्वानाः खः खः धयाः नं मन मेथाय् का। अय् जुइ मखु ला? व मनया स्वभाव हे अय् का, ला? चित्तया स्वभाव हे अय् का। आः व फ्यतुनाः चाहिँ भगवान बुद्धया उपदेश न्यनाच्वंम्ह भिक्षुणीया मन छु वन? भगवान बुद्धया रूपयात खनाः मन मोहक जुयाः राग चित्त उत्पन्न जुयाः नं छु धयाहल मनं? भगवान बुद्ध थें जाःम्ह श्रीमान् दःसा गुलि ज्यू धयाहल। ला, भिक्षुणी जुयाच्वंम्ह। अले छु मनय् तल? वसपोल भगवान बुद्ध चाहिँ गुगुं नं जन्मय् जिगु श्रीमान् मजूनि ला? छगू न छगू जन्म ला अनन्त खः, खः मखु ला? अनन्त जन्मय् चाहिँ छगू जन्मय् नं चाहिँ छुं सम्बन्ध मदु ला, श्रीमान् मजू ला धकाः चाहिँ बिचाः याना हःबलय् चाहिँ, बिचाः यानाच्वंबलय् वयात जाति स्मरण जुल हं। जाति स्मरण यो, मेगु जन्मयो सीके फु ज्ञान दयावल धाःगु ला। स्मरण त लुमना वल। छगू जन्म लुमना वल। छगू जन्म। गय् जन्मलय् धायेबलय् व नं चाहिँ मनू जुयाः जन्म जुयाच्वंबलय् मखु, किसि जुयाः जन्म जुयाच्वंबलय्। किसि। ला? किसि जुयाः जन्म जुयाच्वंबलय् थः किसिनी जुयाः किसिया चाहिँ श्रीमती जुयाः वयात नं लुमन। ला? जाति स्मरण न्हापाया जन्म लुमंगु का। स्मरण जूगु का। चाहिँ जाति स्मरण धयो फुक्क जन्म मखुसां छुं छुं जन्म खंके फुपिं चाहिँ दइगु का। व ध्यान लाभ मजूसां खंके फुपिं दु का। ध्यान लाभ जुयाः चाहिँ ध्यानं खंके फुगु ल्हय् दु का। पुब्बे निवासानुस्सति विज्जा धयो प्राप्त जुल धायेवं न्हापा न्हापाया जन्मयो खँ सीके फुगु ज्ञान धाःगु का। व ज्ञान दत धायेवं चाहिँ खंके फुगु ला दयेदत, व सामर्थ्य, व क्षमता ला दयेदत। तर जाति स्मरण धकाः चाहिँ पुब्बे निवासानुस्सति विज्जा प्राप्त मजूसां, समाधि लाभ मजूसां, पञ्चाभिज्ञा लाभ मजूसां नं स्मरण धयो लुमंके फुगु शक्ति थःके दयावल। छगू लुमंके फुगु शक्ति दयावल, लुमन नं छु लुमन? भगवान बुद्ध बोधिसत्व जुयाः पारमिता गुणधर्म पूर्ण यानाः बिनाच्वंगु इलय् छगू जन्मय् चाहिँ मंगल किसि जुयाः जन्म जुयाच्वन, तुयुम्ह किसि। फुक्क किसिपिं तुयु जुइ मखु नि। हला। तुयुम्ह किसि, मंगल किसि जुयाः जन्म जुयाच्वन। व नं अन्य मेमेपिं किसियो शरीर सिबें नं तसकं तःधंगु शरीर। विषय फरक जुइ। हला। अले उ जन्मय् चाहिँ थः नं चाहिँ मंगल किसिया श्रीमती जुयाः वये नं वइत खंकाः मुसुक्क न्हिला हल। हला। व न्हिला हःबलय् ला सः हे प्याहां वय्क न्हिला हल। थ्व गुलि नं जुयाच्वंगु घटनाक्रम मनय् जक जुयाच्वंगु जुल। हला। अन्तर्मनय् चित्तय् दुने जक जुयाच्वंगु जुल। अले व लुमंकाः चाहिँ न्हिला हःबलय् छु जुल? पिने सकसिनं ताये दय्क न्हिला हल। अय् जुइ मखु ला? अय् जुइ हला। सकसिनं ताये दय्क न्हिला हल। आः सकसिनं ताये दय्क नापं च्वंम्ह नं ताल। न्ह्यःने भगवान बुद्धं उपदेश कनाः बिनाच्वंम्ह नं ताल। अन्य मेगु चतुः परिषद दु, भिक्षु परिषद, भिक्षुणी परिषद, उपासक परिषद, उपासिका परिषद। चतुः परिषदं चाहिँ ताल, हला? ताल। न्हिल, न्हिले सिल। न्हिलाच्वने, 1 घण्टा तक न्हिलाच्वने मखु नि। छकः मुसुक न्हिले जुइ, छकः ह्वार्र न्हिले जुइ। सुके न्ह्यू? सुनां न्हिकू वइत? रागं न्हिकू। ला। न्हिलेगु नं तरिक तरिक दु का। रागं न्हिकल। अले हाकनं मनय् छु बिचाः यात धायेबलय् आः किसि जुयाः चाहिँ जन्म जुयाः वयागु खः हला। उबलय् चाहिँ गय् सम्बन्ध धकाः चाहिँ बांलाक क्वातुक चाहिँ सम्बन्ध स्वःबलय् ला छु जुयाच्वन धायेबलय् तसकं चित्त चाहिँ जलन जुयाः, मन धइगु जलन नं जुइ हला। श्रीमान श्रीमती बिचय् ला छु जुइ? जलन जुइ हला। नुगः पुइ, नुगः जलन जुइ। तसकं चाहिँ मिथ्या दृष्टि लानाः द्वनाः ला, नुगः जलन जुयाः थःगु हे श्रीमान जुयाच्वंम्ह किसियात थःम्हं हे मेपिनिगु सहारा कयाः स्याका वये नं व नं स्मरण जुल। व हे छगू हे जन्म तिनि नि, खः मखु ला? स्मरण जुल। अले छु जुल? अले नुगः मछिंकाः ख्वया नं हल। नुगः मछिंकाः ख्वया नं हल। पलख न्ह्यः चाहिँ न्हिला हःम्ह पलख लिपा छु जुल? ख्वया नं हल। छाय् न्ह्यू जुल? न्हिला हःगु छाय्? छु मनय् तयाच्वं? भगवान बुद्ध थें जाःम्ह श्रेयमान छम्ह दःसा ज्यू धकाः बिचाः यानाच्वंबलय् जाति स्मरण जुयाः छगू जन्मय् किसि जुयाच्वंबलय् छ श्रीमती जुया वये नं धयो व जन्म चाहिँ लुमंकाः चाहिँ लुमना वयाः चाहिँ न्हिला हःगु जुल। आः ख्वया हःगु छाय् धाःसा व हे जन्मय् थः श्रीमान जुयाच्वंम्ह मंगल किसियात जलन जुयाः मिथ्या दृष्टि द्वनाः जलन जुयाः मेपिनिगु सहारा कयाः चाहिँ हिंस्याका वयो। व नं लुमन, व नं स्मरण जुल। आः थ्व स्मरणं छु यात ले धायेबलय् आः नुगः मछिनाः ख्वये मास्ति वयाः आः मिखा ख्वप नं स्वः स्वः वय्काः ख्वया नं हल। ला, ख्वया नं हल। निगू जुल मखु ला? ख्वया नं हल। छकः न्हिला हल, छकः ख्वया हल। उ इलय् भगवान बुद्ध, ला, भगवान बुद्धं चाहिँ अन चतुपरिषदपिनिगु बिचय् न्ववाना बिज्यात छु धकाः, छम्ह भिक्षुणी छकः न्हिला हल, छकः ख्वया हल। हँ? आः मेपिन्सं सी ला कारण? छाय् ख्वःगु धकाः नं सी मखु, छाय् न्ह्यूगु धकाः नं सी मखु ला, मेपिन्सं सी मखु। आः भगवान बुद्धं सीका बिज्याइ ला कि बिज्याइ मखु ला? सीका बिज्याये फइ ला? भगवान बुद्धं सीका बिज्याये फु ला। भगवान बुद्धं सीका बिज्याये फु। भगवान बुद्धं सीका बिना चाहिँ उ इलय् व छम्ह भिक्षुणी जुयाच्वंम्ह छकः ख्वया हल, छकः न्हिला हल। वं न्हापाया जन्मयात स्मरण यानाः ला, राग चित्त उत्पन्न जुल, व राग चित्तं न्हीका हल ला। हानं मनय् चित्तय् स्नेह वृद्धि जुल, स्नेह वृद्धि जूबलय् नुगः पुत जलन जुल, व जलन जूगु नुगलं ख्वया हल। स्नेह धयो प्यपु नि वा, खः मखु ला? स्नेह उत्पन्न जुल धायेवं नुगःयात जलन याइ हं। नुगः पुत धयो न्यनातइ मखु ला? जलन जुइ ला, डाहा जुइ का, ईर्ष्या जुइ का, हँ? अले जलन जुइ का, पुइ का। नुगः जलन जुयाः आः छु ल, आः ख्वया नं हल। भगवान बुद्धं चाहिँ कना बिज्यात छु धकाः, अले कना बिज्याःबलय् अन परिषदपिन्सं भगवान शास्ता गु जन्मय् धकाः चाहिँ प्रश्न याःबलय् अले छदन्त जातक देशना बिल। धायेबलय् सुया कारणं, छम्ह भिक्षुणीया कारणं, हँ, वं चाहिँ भगवान बुद्ध थें जाःम्ह श्रीमान दःसा ज्यू धकाः चाहिँ भगवान बुद्धया रूपयात खनाः मनमोहक जुयाः चाहिँ थथे बिचाः याये लाःगु कारणं थ्व फुक्क घटनाक्रम जूगु जुल। थ्व चिन्तन जक जुल मखु ला, छकः न्हिला हःगु, छकः ख्वया हःगु जक व्यक्त, शब्दय् व्यक्त जूगु जुल, बाकी फुक्क चिन्तन जक जुयाच्वंगु ला। मनं जक ज्या यानाच्वंगु धाःगु। पिने बाहिर प्रकट रूपं चाहिँ ज्या खनेदय्क ज्या यानाच्वंगु मखु। छिकपिं गथे फ्यतुनाः उपदेश न्यनाच्वंगु खः, अथे फ्यतुनाः फुक्क ज्या जुयाच्वंगु। मनं ज्या जुयाच्वंगु, हँ? उ इलय् भगवान बुद्धं चाहिँ न्हापाया थः मंगल किसि जुयाः पारमिता पुरा यानाच्वंगु। छु पारमिता ले धायेबलय् दान परमत्थ पारमिता। दान परमत्थ पारमिता। झी न्यनातयागु दु ला, 10 पारमिता धकाः। 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता। आः थ्व 10 पारमिता नं 10गू पारमिता दत, दान पारमिता, शील पारमिता, नैष्कर्म्य पारमिता, हला, दानं शीलं च नेक्खम्मं, हला, दानं शीलं च नेक्खम्मं, दान पारमिता, शील पारमिता, नैष्कर्म्य पारमिता। पञ्ञा वीर्येण पञ्चमं, अले प्रज्ञा पारमिता, वीर्य पारमिता यानाः न्यागू जुल धाःगु। खन्ति सच्चमरित्थानं मेतोपेक्खातेमा दसाति। खन्ति धयो क्षान्ति, सत्य पारमिता, सच्च धयो सत्य, मरिस्थान धयो अधिष्ठान, सन्धि यानाः चाहिँ मजू वः अइत हला। मरिस्थान, अधिष्ठान पारमिता, सत्य पारमिता, उपेक्षा पारमिता यानाः चाहिँ 10गू पारमिता, अले नाप नापं 10गू उपपारमिता, 10गू परमत्थ पारमिता धकाः 30गू पारमिता दत। व 30गू पारमितायात दान छगूयात स्वगू दय्केबलय्, छगूयात स्वगू दय्केबलय् 30 वटा, 10 वटा, 30 वटा जू मखु ला। दान पारमिता, दान उपपारमिता, दान परमत्थ पारमिता। स्वगू मध्ये चाहिँ दान परमत्थ पारमिता पूर्ण याना बिज्याःगु, अथवा दान परमत्थ पारमिता छगू जन्मय् मखु, यक्व जन्मय् चाहिँ दान धयो छगू जन्मय् जक याःगु मखुत नि, हँ? व परमत्थ पारमिता धयो दान यायां यायां थःगु प्राण तक नं त्याग याःगु जन्म का। हँ? दान पारमिता धाल कि दान यायां थःके दुगु बाहिरी भोग सम्पत्ति दु नि, फुक्क हे त्याग याःगु जुल, दुगु फुक्क हे ब्यूगु जुल, हँ? दान उपपारमिता धाल कि व दान यायां यायां थःगु शरीरया अंग प्रत्यंग तक हे पाः जूसां नं लिफः स्वइ मखु, दान यायेगु लिफः स्वइ मखु। थःगु शरीरया अंग दान यायेत तक नं तयारी जुइगु दान उपपारमिता। दान परमत्थ पारमिता धाल कि दान यायां यायां बरु प्राण त्याग यायेत तयारी, व दान मयाये मखु का। हँ? व दान यानाः थःगु प्राण हे त्याग याइ। अय् नं पारमिता दु। उकेत दान परमत्थ पारमिता। अले भगवान बुद्धं चाहिँ व भिक्षुणीया कारणं चाहिँ थः न्हापा बोधिसत्व जुयाः पारमिता पूर्ण यानाः बिनाच्वंगु जन्मय् दान परमत्थ पारमिता पूर्ण यानागु छगू छदन्त जातक देशना बिज्याःगु। थन छदन्तया सुयागु नं नां मखु, छगू सरोवरया नां ला। झी दह धाइ, पुखू धाइ, पुखूचा धाइ, दु मखु ला? चिधंच्वं जुल कि छु धाइ? पुखू नं मखु, पुखूचा धाइ। चा धाःगु, चा शब्द थपाय् तुच्छ का। तसकं हीनगु का, क्वय् लाःगु का। अले पुखू धाल कि भचा तःधंगु का। अझ वइत नं चाहिँ भचा चाहिँ तःधंगु जुल धायेवं अझ दह। छु छु दह धकाः नां दु मखु ला? दह। व पुखू सिबें नं तःधंगु का। थन चाहिँ सरोवर धइगु नं चाहिँ अथे चाहिँ हिमालपाखे लाःगु ला, तसकं घना घनघोर मनूतय् बस्ती दइ मखुथाय्, मनूतय् थ्यनी मखुथाय्, अय् थाय् ततःधंगु दहत दइ ला। अय् दह, सरोवर धकाः धाइ। थन चाहिँ सरोवर गय् धायेबलय् व नां चाहिँ छदन्त सरोवर, व पुखूया नां, तःधंगु पुखूया नां छदन्त सरोवर। अन उ इलय् बोधिसत्व मंगल किसि जुयाः जन्म जूबलय् अन्य किसितय् शरीर सिबें नं देरी तःधं, अन्य किसितय् म्ह धिकः सिबें नं डबल ला मखु, देरी तःधं ला। उलि तक अन्य मेपिं सिबें विशेष फरक जुइ। मेपिं फुक्कं हाकुपिं किसि ला, अले बोधिसत्व छम्ह तुयुम्ह किसि, उके मंगल किसि। अले उगु इलय् चाहिँ व थासय् चाहिँ सुं मनूत छम्ह दुहां वइगु थाय् मखु का। छाय् धाःसा उबलय् उ इलय् चाहिँ झी वाराणसी धकाः न्यनातल का। व वाराणसीपाखें चाहिँ झी छब्व चाहिँ जंगल, निब्व जंगल, छगू पहाड, निगू पहाड यानाः चाहिँ न्हय्ब्व जंगल चाहिँ दुहां वनाः दुने च्वनी। मनूत धइगु गुबलें हे दुहां वने फइ मखु, जंगलय् दुने तःधंगु चाहिँ छदन्त सरोवर दु। व सरोवरया आसपासय् चाहिँ 8000 किसित दु। व 8000 किसितय् चाहिँ नायः जुयाः बोधिसत्व चाहिँ मंगल किसि जुयाः चाहिँ अन जन्म जुयाच्वंगु जुल। फुक्क चाहिँ 8000 किसितय्सं सेवा याकाः फुक्कसिया चाहिँ नायः जुयाः अन जीवन न्ह्याकाच्वं। किसितय् आयु झी मनूतय्सं तसकं ताःहाकः का। आः नं ताःहाकः। मनूतय् आयु सिबें ताःहाकः ला। उकिं 8000 किसितय्सं मुंकाः। अले उ इलय् चाहिँ बोधिसत्व चाहिँ मंगल किसिया चाहिँ निम्ह श्रीमती दु हं उबलय्। किसिया नं निम्ह श्रीमती ला। आः श्रीमतीपिनिगु नां तक नं झी ग्रन्थय् ला उल्लेख जुयाच्वंगु दु। महासुभद्रा व चूल सुभद्रा। तःधिकःम्ह जहान, चिधिकःम्ह जहान धाःगु ला। महासुभद्रा तःधिकःम्ह जहान जुल, चूल सुभद्रा चिधिकःम्ह जहान जुल। निम्हय्सित नं उलय् चाहिँ स्नेह यानाः उलय् माया यानाः चाहिँ जीवन न्ह्याकाच्वंगु। अले अन्य चाहिँ 8000 किसितय्सं थः मंगल किसियात, थः नायः जुयाच्वंम्ह किसियात छुं छकूतं दुःख तकलिफ मजुइक चाहिँ सेवा यानातःगु। थःगु जीवन अर्पण यायेत नं तयार। अय् कथं चाहिँ अन वातावरण बने जुयाः इमिगु छगू छुट्टै चाहिँ किसितय् समूह बने जुयाच्वंगु। सुं मनूत गुबलें दुहां वल धइगु नं मरु, दुहां वये फु थाय् नं मखु। अले व थासय् चाहिँ झी कमल फुल धाइ नि खला, पलेस्वां गय्, थथे ह्याउँगु खनाच्वनी, झीसं तुयु खनाच्वनी खः, तर वँचुगु पलेस्वां दु थथे, वँचुगु पलेस्वां। वँचुगु पलेस्वां न्यनातये ला छिकपिन्सं? खन ला? न्यना चाहिँ तये, गुबलें नं मखन, जिं ला मखन, छिकपिन्सं खंसा मस्यू। न्यना चाहिँ तये का ला। ह्याउँगु खन, तुयुगु खन ला, तर वँचुगु खन मखु। वँचुगु धइगु हरपति मनू थ्यनी मखुथाय् जक दइ हं। उकिं मनूतय्सं प्रार्थना काये मफु। वँचुगु पलेस्वां दुगु व सरोवरय् अथवा अन आसपासय् चाहिँ वँचुगु पलेस्वां दु धकाः। अले वँचुगु पलेस्वां दु जुयाः नं वँचुगु संकेत का, अन व थासय् नि धकाः चाहिँ क्यनेत। छन्हु चाहिँ अथे व सरोवरय् चाहिँ म्वःल्हू वनाच्वंबलय् ला, किसित फुक्कं पानाः लखय् म्वःल्हुइ नि ला, म्वःल्हू वनाच्वंबलय् चाहिँ अन थः निम्ह चाहिँ जहान दु, महासुभद्रा व चूल सुभद्रा निम्ह नं चाहिँ म्वःल्हू वनाः नापं चाहिँ अन म्वःल्हुयाच्वन। छकः चाहिँ फय् वयाः च्वय् च्वंगु दु नि, सिमाकचा छुं कुतुं वइ नि ला। अले व चूल सुभद्राया म्हय् छु लात धायेबलय् चाहिँ व गनाच्वंगु सिमाया व क्वहः झिझ कुतुं वयाः ला, अले चाहिँ स्वां नं चाहिँ गनागु स्वां कुतुं वयाः म्हय् लात। उकी चाहिँ महासुभद्रायात चाहिँ नकतिनि फ्रेस जुयाः ह्वयाच्वंगु ला, अय् बांलाःगु सिमाया कचा स्वां, केसरी फुक्कं म्हय् लात। आः स्वां म्हय् लाः व यः ला कि मयः? यः, बांलाः लाः यः ला कि बांमलाः लाः यः, क्वहय् जू यः ला? गनं वं क्वहय् जूले इमुचात कीचात नं दइ, दइ मखु ला? व फुक्क चाहिँ चूल सुभद्रा चिर्कःम्हय्‌सिके लाः वन। बांलाः फुक्कं तर्कःम्हय्‌सिगु म्हय् लाः वन। अय् लाःबलय् चाहिँ छु मनय् तल? व किसि ला, मंगल किसि। निम्हय्‌सित चाहिँ श्रीमान, छ का, थः यःम्ह मिसायात जकं ला बांबांलाःगु स्वां लाइगु कथं ला छु छु यात, जितः जकं चाहिँ बांमलाःगु ध्वगिगु कीचा थाःगु पति स्वां थ्वयेगु लाकल। उलि जुइ मात्रं हे छु जुल, मनय् जलन जुल। जुइ मखु ला? जुइ मखु ला? मनोभाव अय् मखुसां नं छुं भिन्नता खन धायेवं हे अन तुरुन्त हे चाहिँ छम्हसें मेम्हय्‌सिगु जलन जुइ। हँ? अझ छम्ह मिजं निम्ह श्रीमती जुल धाःसा झन हे का। खः मखु ला? जाना जाना याःगु मखुसां बाइ मिस्टेकं छुं खितिक जुल धायेवं हे तुरुन्त अन छु जुइ? ईर्ष्या उत्पन्न जुइ ला, अले इकतय् दइ। आः जिं याःगु स्यू का। खः? आः जिं याःगु स्यू का। आः जिं मौगु धुने यानाच्वनी धकाः। अले छु याइ? मौगु धुने यानाच्वनी हं। गुबलय् चाहिँ मौगु वइ, पछारे याये धकाः का। खः मखु ला? मौगु धइगु त बांलाःगु ज्यायात धुने यानाच्वनी ला, धुके यानाच्वनी ला? मौगु वल कि पछारे याये धकाः। खः? मौगु धुने यानाच्वनी। अय् यायां चाहिँ हरपतिं प्राप्त जुइ मखु वस्तु छुं किसितय्‌सं प्राप्त जुल धाःसा व नं बीगु सुयात? मंगल किसियात बी हइ होला। अथे चाहिँ छुं वस्तु, नौलो वस्तु प्राप्त जुल कि नं, नयेगु नौलो चिज प्राप्त जूसां व 8000 किसिपिन्सं न्ह्याम्हय्‌सित प्राप्त जूसां, आः दैनिक रूपं खनाच्वं, नयाच्वं ला व वास्तवय् मदु नि खः। नौलो छुं प्राप्त जुल धाःसा नं चाहिँ थः नाया जुयाच्वंम्ह मंगल किसियात बी हइ। ला, उगु इलय् नं चाहिँ आः जाना जानी याये धकाः याःगु ला मखु, तर न्ह्यःने सुइत दु ला अय्‌क बी नि, ब्यूगु नं सुइत लात? महासुभद्रा तर्कःम्हय्‌सित लात। चिर्कःम्हय्‌सि अझ नं जलन जुल, नुगः जलन जुल। अय् नुगः जलन जुयाः चाहिँ आः थुइत जिं याःगु स्यू का धकाः चाहिँ पियाच्वन, पियाच्वन। आः मौगु धइगु हरपतिं माले फइ ला, वइ ला? वइ मखु, गुबलय् वइ, गुबलय् वइ ला? वइ ला चाहिँ नये नं मास्ति मवल, त्वने नं मास्ति मवल, हला? अय् जुइ, जुइ मखु ला? तं पिया वल कि नं अय् जुइ मखु ला? यल कि मयल, छिकपिन्त नं जुइ ला? तं वल कि, अझ मेमेपिन्सं तं वल कि, श्रीमान खनाः तं वल कि, अथवा श्रीमती खनाः तं वल कि, नये नं मास्ति वइ मखु। अन चाहिँ नये नं, चूल सुभद्राया नये नं मास्ति मवल, त्वने नं मास्ति मवल का। न नं मनल, मत्वन, लः मत्वन, खा नं मनल। अय् जूबलय् बिस्तारं शरीर छु जुयावन? गले जुयावन। शरीर शक्ति हीन जुयावन। उ इलय् चाहिँ छु मनय् तल धायेबलय् जि आः थनं सिनावन धइगु खःसां वाराणसी देशय् महारानी जुइ दयेमा इच्छा याःगु हला। इच्छा यात पूर्ण वनी हं। वाराणसी देशय्‌म्ह महारानी जुइ दयेमा, अले उगु चाहिँ महारानी जि जुयाः, अले जिं चाहिँ बदला कायेगु स्यू का। थ्व किसियात, सुइत? थः श्रीमानयात। खः मखु ला? मंगल किसियात। जिं अले बदला कायेगु स्यू, वइत बाकि तये मखु, जिं चाहिँ आः थ्व जन्मय् ला स्याये मफुत वइत खः। आः थ्व नं सिनावनाः जि वाराणसी देशय् महारानी जुइमा, अले उगु महारानी जुइबलय् चाहिँ शक्ति दइ, पावर दइ खः। उगु जन्मय् चाहिँ जिं थ्व किसियात बाकि तये मखु, जिं स्याये हे स्यायेगु धकाः चाहिँ व इख तयाः स्यन। ओके, झीगु जन्मया, जीवनया अन्तिम घडी दु नि, छु मनय् लुइकल व जन्म जू नि। सिल? आः छु लुमंकी ले? बांलाः लुमंकी, बांमलाः लुमंकी? बांलाः लुमंकी न्ह्याल कि बांमलाः लुमंकी न्ह्याल? बांमलाः लुमंकूसा बांमलाःथाय् जन्म जू नि, बांलाः लुमंकूसा बांलाःथाय् जन्म जू नि। हँ? जिगु धकाः लुमंकूसा छु जुइ? जिगु सम्पत्ति धकाः लुमंकूसा व हे सम्पत्ति आसपासय् च्वंम्ह कीट जुयाः जन्म जुइ। ला, छिकपिन्सं न्यनातःगु दइ नि। थ्व चिबरय् चाहिँ सि जुयाः जन्म जू। हँ? जिगु धकाः लुमंकाः। गनं गनं चाहिँ जिगु सम्पत्ति धकाः लुमंकाः सिनावन। व हे आसपासय् चाहिँ छुँ जुयाः जन्म जुइपिं दु। खः मखु ला? छुँ जुयाः जन्म जुइपिं दु। ला? अले चाहिँ छु लुमंकल अथे नं जुयाः जन्म जू वनी धाःगु। ओके, अन्तिम अवस्थाय् गुबलें नं झीसं बांमलाःगु लुमंके मज्यू। ला? अन्तिम अवस्थाय् सुइप्रति नं द्वेष भाव तयाः सिनावने मज्यू। सुइप्रति आसक्ति लानाः सिनावने मज्यू। हँ, चित्त प्यपुनाः सिनावने मज्यू। राग लोभय् लानाः सिनावने मज्यू। द्वेषय् लानाः सिनावने मज्यू। छु जुयाः सिनावने ज्यू ले धाःसा पुण्य यानातयेगु, धर्म यानातयेगु, हँ, दान यानातयेगु, शील पालन यानातयेगु, ध्यान भावना यानातयेगु, पासापिन्त, थःथितिपिन्त, समाज व्यवहारय् झीसं उपकार यानातयेगु, उद्धार यानातयेगु, मेपिन्त बियातयेगु, थ्व लुमंके माः। थुपिं फुक्कं बांलाःगु मखु ला? बांलाःगु लुमंकाः झीपिं स्मरण यानाः प्राण त्वःता वन धइगु खःसा झीपिं बांलाःथाय् जन्म जुइ खला। आः सकसितं नं न्यंसा चाहिँ बांलाःथाय् जन्म जुइ न्ह्याल कि बांमलाःथाय् जन्म जुइ न्ह्याः, स्वर्गय् वने न्ह्याल कि नरकय् वने न्ह्याः धाःसा सकसिनं स्वर्गय् वने न्ह्याः धयादी। छिकपिन्सं धाइसया चाहिँ मन्यन का। सकलें स्वर्गय् वने न्ह्याः जुइ, खः ला? खः ला? न्ह्याःसा छु याये माल? लास्टय्, थौं लुमंका मगाः। लास्टय् ला, अन्तिम क्षणय् चाहिँ दान यानातयेगु, शील पालना यानातयेगु, ध्यान यानातयेगु, खः, झी पासापिन्त ग्वाहालि यानातयेगु, खः मला, थःथितिपिन्त उपकार यानातयेगु, समाजय् व्यवहारय् च्वनाः मेपिन्त चाहिँ भिं जुइगु ज्या यानातयेगु, थुपिं फुक्क कुशल कर्म खला। कुशल कर्म धइगु, कुशल धइगु बांलाःगु, कर्म धइगु ज्या। बांलाःगु कर्मयात लुमंकाः झीपिं प्राण त्वःता वन धइगु खःसा, झीपिं गुबलें नं नरक, प्रेत, तिर्यक, असुर धइगु प्यंगू दुर्गतिइ पतन जुइ माली मखु। अले गन जन्म जुइ ले धाःसा मनुष्य लोक, दिव्य लोक, सुगतिइ जन्म जुइ धाः। भिंथाय् वने यःसा छु याउ? अन्तिम अवस्थाय्, अन्तिम क्षणय् झी भिंगु स्मरण यानाः झी प्राण त्वःता वनेगु धाः। लुमन सिल? सिल ला? भिंगु स्मरण यानाः प्राण त्वःता वनेगु। आः अन्तिम समयलय् चाहिँ भिंगु स्मरण यानाः चाहिँ प्राण त्वःता वनेत आः छु याये माल? आः बल्लाःबलय् म्वानाच्वंबलय् मभिंगु यानाः कन्हय् भिंगु वइ ला? वइ मखु। आः बल्लाःबलय्, आः म्वानाच्वंबलय्, आः जीवित जुयाच्वंबलय्, याये फुबलय् भिंगु यानातयेमाः। माः मखु ला? आः पाप याये जक पाप यानाच्वनेगु, कन्हय् चाहिँ भिंगु लुमंकी का धयां जुइ ला? वइ ला? वइ मखु ला। कन्हय् चाहिँ भिंगु लुमंकेत आः बल्लाःबलय्, आः म्वानाच्वंबलय्, जीवित जुयाच्वंबलय् झीसं भिंगु ज्या यानातयेमाः धाः। भिंगु ज्या धइगु हे दान यानाः पुण्य यानातयेमाः, शील पालना पुण्य यानातयेमाः, ध्यान भावना पुण्य यानातयेमाः, तयेमाः धकाः चाहिँ स्यू। याये गुबाय् च्वं थाकु। अःपुल कि थाकु? दान याये अःपुल कि थाकु? थाकु ला। शील पालन याये थाकु ला कि अःपु? झन थाकु हो ला। दान याये सिबें नं अझ थाकु। ध्यान भावना याये अझ थाकु। हँ? ध्यान याये झन हे थाकु। आः मिक्ति सिनाच्वनीगु खँ अय् अःपु धाइ। हँ? अवश्य धाइ खँ नं। मथुया दान याये थाकु का ध्यान याये सिबें धाइ। दान याये जुल कि थःगु मेपिन्त बीमाः। ध्यान याये जुल कि मिक्ति सिनाच्वनीगु खँ अय् अःपु खइ ला? मखु। यदि झीके त्याग भावना मदु धइगु खःसा, दान याये फइ मखु खः, त्याग भावना मदु धइगु खःसा झीसं क्वातुक शील नं पालन याये फइ मखु। शील क्वातुक पालन याये मफुत धइगु खःसा ध्यान भावना यायेबलय् चित्त एकाग्र याये फइ मखु, मन एकाग्र याये फइ मखु। आः चित्त एकाग्र याये मफु, मन एकाग्र याये मफुपिन्सं आः ध्यान याइ ला? सासः दुहां वनाच्वन धकाः चाहिँ दुहां वंगु सासः दुहां वनी क्वमचाःनि, दुहां वनाच्वन तिनि, हँ? मन छु जुइ? मन तन, चित्त तन, गन वं गन वं। अय् जुइ मखु ला? ध्यान याये नं मखु ला? व ध्यान याये मनं थें च्वंसे। याना, ध्यान याना। ध्यान यानासा नकतिनि धयागु खःसा मखु, खः मखुसा मखु सीका। सासः पिहां वयाच्वन धकाः चाय्‌कुं चाय्‌कुं स्मृति तयाः होश तयाः चाय्‌कुं चाय्‌कुं पिहां वयाच्वंगु सासः पिहां वया क्वमचाःनि। मन तने धुंकल। मन गन गन वनाः मामा मरु चिन्तन याः जुइ धुंकल हला। बल्ल तल्ल चाहिँ छकः सासः दुहां वं, छकः सासः पिहां वं, चाय्‌कुं चाय्‌कुं निकः पिकः सासः दुहां वं, निकः पिकः सासः पिहां वः। छु चाय्‌की अनं लिपा चित्त तन, मन तन, घन्टौं तक गन गन का। अय् जुइ मखु ला? 5 मिनेट, 10 मिनेट, 15 मिनेट, 20 मिनेट चित्त गन गन का। फेतुनाच्वन, अन ध्यान याये थें फेतुनाच्वन, हँ? मन गन गन। थयागु मनयात काबुइ तयेत, थयागु मनयात बसय् तयेत, थ्व चित्त एकाग्र याये न्ह्यः हे छु यायेमाः? शील क्वातुक पालन यायेमाः, हला। अले शील अथें पालन याये फइ ला? फइ मखु। यदि झीके त्याग भावना दःसा तिनि शील पालन याये फइ धाःगु। आः त्याग भावना अथें दइ ला? दान अथें याये फइ ला धायेबलय् श्रद्धा दःसा जक दान याये फइ। हँ? उकिं छु माः? श्रद्धा सम्मुख जुइमाः। दकलय् न्हापां भिंगु यायेत, कुशल कर्म यायेत, कुशल कर्म वृद्धि यायेत, कुशल चेतना वृद्धि यायेत, कुशल धर्म वृद्धि यायेत छु माः? त्याग भावना नं दय्‌केमाः, हला। त्याग भावना वृद्धि यायेत श्रद्धा बल्लाकेमाः धइगु। अले जक झीपिं दान शील भावनामय कुशल पुण्य परिपूर्ण जुया फइ। अले चाहिँ जीवनया अन्तिम घडी, अन्तिम अवस्थाय् भिंगु स्मरण यानाः झीपिं सिनावने फइ। आः जीवनय् चाहिँ मागुं मागुं पाप कर्म याः जुइ, खः। मौका वल कि मेपिन्त ल्वाकबाक यायेत लिफः मसयेगु, मौका वल कि मेपिन्त चाहिँ हिनामिना यायेत लिफः मसयेगु, खः मखु ला? खः। आः झी चाहिँ छु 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 जा पुचः तल, टोलय् गुलि दु गुलि दु, दु मखु ला? ल, सकलें व अके नायः जुइ मास्ति वः। अले सकलें नायः जुजुं जुजुं छु याये मास्ति वः? मेपिन्सं मखंक चाहिँ मिखा पिकाः चाहिँ ल्वाकबाक याये मास्ति वः। मवः ला कि छु? मवःसा बांलाः का। मवःसा बांलाः का ला? झी याये मास्ति वः अय् का। खः मखु ला? हरेक जुइ वइ अथे हे। थन विशेष व्यक्तियात धयातःगु मखु। स्वभावै अय् जुइगु का हे। खः मखु ला? स्वभावै अय् जुइगु धायेबलय् आः झीगु जीवन अय् न्ह्याना वनाच्वंगु जीवनय् आः अन्तिम अवस्था भिंगु लुमंका वइ ला? वइ मखु। आः निसें झी सुधार जुयाच्वनेमाः धाःगु। म्हिगः पाप याये धुन, याये धुन सिल का। क्वचाल व, हँ? तर थौंनिसें मयाः। सिल? भगवान बुद्धया धर्म गय् सुधार जुयावनेनु मौका दु, हँ? म्हिगः पाप याये धुन धायेवं, म्हिगः ल्वाकबक याये धुन धायेवं, म्हिगः मेपिन्त दुःख बी धुन धायेवं, आः नुगः मछिंका च्वनाच्वने मखु। थौं धर्म थुल धइगु खःसा, सद्धर्म थुल धइगु खःसा, व सद्धर्मयात आधार कयाः छु मयाः? आः थौंनिसें पाप मयाः। थुल? थुल मखु ला? म्हिगः पाप याये धुन ल्वःमंका च्वं, थौंनिसें मयावं सुधार जुइवं, हँ? अथे सुधार जुयावने फःसा जक म्हिगः याये धुंसां, म्हिगः पाप याये ज्या याये नःसां नं, मखु मखुथें कर्म याये नःसां नं, थौंनिसें सुधार जुयावंसां नं लाः नि हँ। माल ला? लाः नि। अझ 10 वर्ष म्वाइच्वन ला, 20 वर्ष म्वाइच्वन ला, 30 वर्ष म्वाइच्वन ला, व 10 वर्षय् यक्व ज्या याये लाः नि। लाः नि मखु ला? आः 60 वर्ष दु जूसा, 70 वर्षय् सिनावनी जूसां 10 वर्ष दनि। आः 60 वर्ष दु जूसां 80 वर्षय् सी जूसा 20 वर्ष दनि। व 20 वर्षय् यक्व धर्म कर्म याये लाः नि ला। उकिं छु जुइ? थौंनिसें म्हिगःया खँ ल्वःमंके ला, थौंनिसें सुधार जुइगु। थौंनिसें जक सुधार जुयाः झी भिंगु कुशल कर्म वृद्धि यानावनी दःसां जीवनया अन्तिम क्षणय् भिंगु लुमंके फइ। आः थन चूड सुभद्रा जुयाच्वंम्ह किसि ला, भिंगु लुमंकाः सिनावन ला कि मभिंगु लुमंकाः सिनावन? इच्छा ला याःगु खः, मनू जुइमा धकाः इच्छा याःगु खः ला। तर अय्‌सां नं मनय् चित्तय् छु बदला भाव तयाः। खः मखु ला? बदला भाव तयाः। वं इच्छा याःथें अन चाहिँ ननं मनन, नयेनं मयल, त्वनं मत्वन, त्वनं मत्वन, त्वनं मयल, अन सिनावनाः राजकुलय् जन्म जुल ला। बिस्तारं चाहिँ राजकुलय् जन्म जुल कि महारानी जुइत चाहिँ थाकु मजू का। खः मखु ला? लिपा विवाह जुल, जुजु नाप, राजकुमार नाप विवाह जुल, लिपा जुजु जुल, महारानी जुल। जुल मखु ला? महारानी जुल। उ इलय् आः वं आः षड्यन्त्र सुरु यात हला। छाय् धाःसा उबलय् चाहिँ वयात स्याये दयेमा धकाः चाहिँ व इच्छा यानाः चाहिँ मरण जुयावःगु जुयाः व उबलय् नं वयात जाति स्मरण जुल। थः किसि जुयाः ला अन सिना वयाः थन जन्म जूगु जुल। वयात व किसियात चाहिँ बदला काये मानि धकाः चाहिँ मनय् तयाः सिना वयाः व जाति स्मरण जुल। महारानी जुइ धकाः व जाति स्मरण जुल। अले छन्हु वं षड्यन्त्र यात गय् धाःसा, उपमनय् चाहिँ बदला भाव दत धायेवं सन्चो मजुइगु का मनू। हँ? जुइ मखु ला? स्वास्थ्य ठीक मजुइगु, हँ? आः स्वास्थ्य छाय् ठीक मजू धायेबलय् मन ठीक मजुयाः स्वास्थ्य ठीक मजू। मखु ला? थौं सनसनी याये मास्ति मवल, थौं याये मास्ति मवल, छाय्? न्हाचः सुथय् मभिंगु खँ न्यनागुलिं। ला, खँ न्यनागुलिं न्हाय्‌पनं मखु ला? ल्हातं ज्या याये मास्ति मवल। ल्हातं न्यनागु खः ला? मखु नि। व न्यनागु फुक्कं खँ गन वन? मनय् वन, हँ? मन सन्चो मजुल। अले ज्या याये मास्ति मवल। जुइ मखु ला? मजू ला? जू नि। जुइ हला। ओके, मन सन्चो मजुल धायेवं छु जुइ? शरीर नं सन्चो मजुइ हला। म्ह मफइ हला। अले म्ह मफुत। वय्‌के अनेक कथं इच्छा जागे जुयाच्वन। अले जुजुं न्यन, छु जुल धकाः हला। आः छु जुल धकाः न्यंबलय् आः मौका वल मखु ला? मौका वयाः चाहिँ आः छु जुल धकाः छपसं न्यना बिज्यात, तर पूर्ण यायेत तसकं थाकु। पूवंकेत थाकु। थ्व इच्छा जुयाच्वन पूवंकेत थाकु धाःबलय् छु इच्छा जुयाच्वन जिं पूवंकाबी धाःबलय् जितः छगू म्हगसय् खन, सपना खन। सपना गय् खन ले धाःबलय् थ्व वाराणसी देशं नं चाहिँ तसकं तापाः न्यासि वनाः न्हय्‌न्हु तक न्यासि वनेमाः। व नं थथे शहरया नं न्हय्‌न्हु तक मखु, जंगलया नं न्हय्‌न्हु तक हला। न्हय्‌न्हु मयाक न्यासि वनेमाः। न्हय्‌न्हु मखु, सरी, 7 वर्ष, 7 वर्ष न्यासि वनेमाः, 7 दँ। 7 दँ न्यासि वनाः जिं बल्ल थ्यनेगु थाय् हं। का, न्यासि वने फइ ला, वने फइ ला? उकिं न्हाचः झी कन नि, व किसिपिं, किसित 8000 किसित थ्व थाय् मुनाच्वंगु कि, व मंगल किसि, बोधिसत्व, मनूत धइगु गुबलें नापलाइ मखु थाय् धाःबलय्, व वाराणसी धइगु थासं चाहिँ व थासय् वनेत 7 वर्ष न्यासि वने लाय्‌तिनि थ्यनी मखु। छन्हु न्यासि वनाः निन्हु न्यासि वनाः मखु, 7 वर्ष। उगु थासय् चाहिँ छम्ह मंगल किसि दु। व मंगल किसियाके दन्तु ला, गय् दन्तु ले धाःबलय् सप्तरत्न रश्मि, रत्न मखु, रश्मि ला। व रश्मि पिहां वयाच्वंगु व दन्तु वया। आः किसितय्‌के दन्तु वा दु मखु ला, ताता हाकः जुइगु वयाच्वनी खः। रश्मि पिहां वयाच्वंगु। अके रश्मि दु हं। अय् रश्मि दुम्ह चाहिँ किसि जिं मंसय् खन हला। आः व किसियागु दन्तु जितः माल। व प्राप्त याये माल। आः व प्राप्त यात, वयात मस्याक प्राप्त जुइ ला? जुइ मखुत, स्यायेत षड्यन्त्र यात। व दन्तवात जितः माल धाःबलय् आः गय् यानाः काये छ्वये? उपाय छु दु धकाः न्यंबलय् आः थन शिकारीत यक्व दइ, हँ? व शिकारीपिन्पाखें चाहिँ प्राप्त याये फइ धकाः चाहिँ घोषणा यात। देशय् गुलि नं चाहिँ शिकारीत दु, जंगलय् वनाः चाहिँ आः जंगली जनावरत ला, तसकं ग्यानापुसे च्वंपिं मनूतय्त च्यापा ज्वनाः नइपिं नं स्याइपिं दु नि ला। अय्‌पिं शिकारीत दरबारया आँगनय् फुक्कसितं नं भेला पारा यात ला। अले इपिं मध्ये अप्वःस्यां छु धयाल, व उन्छ्यं तापाःथाय् नं जिपिं वनाः चाहिँ व किसिया दन्तुवा काये फइ ला, थ्यंसां नं काये फइ मखु जुइ ला धकाः अप्वःस्यां चाहिँ काः वनेगु साहस हे मयाः ला, साहस हे मयाः। अले इपिं मध्यय् नं आपाः चाहिँ हट्टाकट्टा कटाम्ह ला, मिखा स्वयाः ग्यानापुसे च्वंम्ह ला, अयाम्ह शिकारी छम्ह नं नापलात। आः थ्वयाम्ह शिकारीं जक व किसियात स्याये फइ, मेपिं साधारणपिन्सं स्याये फइ मखु धकाः वयात चाहिँ सःताः ला, दरबारय् सःताः चाहिँ वया नाप सल्लाह यात। छु धकाः? छपिसं व चाहिँ किसिया चाहिँ दन्तुवा जक हयाबिल धइगु खःसा छपिन्त चाहिँ न्हय्‌गू गां बियु, बक्सिस। न्हापा न्हापा बक्सिस धइगु दु नि ला। आः थें मखु नि। आः जक बक्सिस धाःसां दइ मखु का। खः मखु ला? थःके दु, मिजाय् दु, ध्यबा बियाः जक दइ का। खः मखु ला? का व जक छकू छपिन्त बक्सिस धायेवं दइ मखु का। उ टाइमय् कानुन हे गयो धाये, म्हुतुं छु नं त वया कानुन। ए मखु ला? जुजुपिसं नं वया कानुन का। आः मखु नि। आः ला छगू परिधि सिमाना दु, व सिमानाय् दुने च्वनाः नं वयेमाः। शक्ति दःसां, पावर दःसां, खः मखु ला? उ इलय् चाहिँ जुजुपिं महारानीपिसं छु नं त वया दइ, वया कानुन, वया बने जुइ। उकिं 7वटा चाहिँ गाउँ चाहिँ बक्सिस धाःगु। आः छगू गाउँ धइगु गुब्याकू जुइ का, चीकू जुइ ला? झीसं गाउँ धाःबलय् छगू बस्ती खनाच्वने, बस्ती जक मखु, छगू गाउँ धाल कि व बस्ती दइ गाउँ खया खत खः, अके आसपासय् गुलि नं एरिया दु नि, इमिसं खेतीपाती यानाः चाहिँ जग्गा जमिनत गुलि नं दु नि, तःकू जुइ नि, व गाउँ समय दसौं गुणा तःकू जुइ तिनि हला। व फुक्क छु जुइ? व छगू गाउँ धकाः काइ। हँ? ला, व धकाः काइ। ए काइबलय् झी वडा धाये थें का। वडा कार्यालय ला छकू खः नि, मखु ला? तर व वडा कार्यालयया सिमाना ला तःकू नि, तःकू मजू ला? झीसं वडा धकाः छकू त काये ला, भवन छकू त काये ला, कोठा छकू त काये ला, गन ला कोठा छकू जक खः नि। खः मखु ला? व मखु। अर्थात् व यो एरिया ला तःकू नि, गाउँ धइगु नि। व सात गाउँ वइत बक्सिस धाःगु छु धाःगु ले? धाःबलय् व गां छपिन्त जुल धाःगु मखु का। अन गामं गुलि नं वइ ट्याक्स दु नि, ट्याक्स वइ मखु ला? व ट्याक्स चाहिँ छपिन्त धाःगु। भगवान बुद्धया पालय् नं अथे हे दु। ला, भगवान बुद्धया पालय् नं। व जुजु पुरोहितपिन्त ला बक्सिस बियादी। अले बक्सिस बी धाःगु व जग्गा जमिन अन फुक्कं थःगु जुल धाःगु मखु का। अन वइ ट्याक्स चाहिँ छपिन्त जुल धकाः बियातःगु ला। अथे का। ओके। व महारानीं नं अय् धाःबलय् वइनं चाहिँ, ओहो, होला, थुलि दत धइगु खःसा ला जिगु पुस्तुं पुस्ता तक सम्पन्न जुल ला, तसकं दुःख स्याःसां जि व कया हये धकाः चाहिँ वइत संकेत बियाछ्वल, थ्व थ्व स्वां वइथाय्, वँचुगु कमलया फुल वइ, स्वां वइथाय्, पलेस्वां, वँचुगु पलेस्वां दुथाय्, मेथाय् दइ मखु, अन जक दइ। वन ला, शिकार वन, गुलि वन, धाःबलय् आः तप्यंक लँ स्यूथाय् वंबलय् जक व 7 वर्ष दुइगु, वं ला लँ मस्यू नि, माला माला वन माला का, माला माला वंबलय् 7 वर्ष 6 महिना बित ला, 6 महिना अप्वः वन। अन थ्यंबलय् ला, अन थ्यंबलय् किसित नं खन। उ इलय् व किसितय्सं सुइत मानय् यानातःगु दु ले धाःबलय् प्रत्येक बुद्धपिं दु का अन। मनूतय् बस्ती दइ मखुथाय्, मनूत दइ मखुथाय् प्रत्येक बुद्धपिं नं दइ। प्रत्येक बुद्धपिं दु। अले प्रत्येक बुद्धपिं थथे चीवर पुना तइ, हँ? चीवरधारी जुइ। प्रत्येक बुद्धपिन्त तसकं मान सम्मान यानाः पुजा यानाच्वंपिं किसित नं जुयाच्वंपिं हला। आदर गौरव तयाच्वंपिं। अले अन वनाः चाहिँ पहिले इमिगु वातावरणय् स्वल, किसितय्सं सुइत मानय् याइ, सुइत आक्रमण याइ, व फुक्क सीकाः चाहिँ चीवर पुनातःपिन्त ला मानय् याइगु जुयाच्वन, हँ? अय् यानाः छु यात? व चीवर वन गनं गनं प्राप्त यानाः चीवर पुनाः स्वयेबलय् त्याके मिथें जुल हला। प्रत्येक बुद्धपिं मेपिं दु, इपिं थें चीवर पुनाः वस्त्र पुन धाःबलय् आदर गौरव तल, मानय् यात हला। उ इलय् चाहिँ मौका धुने यानाः मंगल किसियात 20 दु चाहिँ तीरं कय्का छ्वल। कय्का छ्वल। आः सुनां कय्कू, सुनां कय्कू, गन कय्कू, गन कय्कू, कय्का छ्वल, लात, लात मखु ला? लाये धुंबलय् अन 8000 मेपिं किसित दु। व मंगल किसिया लागि थःगु प्राण त्याग यायेत तयार दुपिं। इपिं फुक्कसिनं चाहिँ छु माः जुल? सुनां तीरं कय्का वल धकाः जंगलभरि माः जुल हला। जंगलभरि माः जुल। व तीरं कय्कूम्हय्सित ला खँ हे खं नि। वं पुनातल छु, त्याकेपिनिगु वस्त्र पुनातल, वं याःगु खइ मखु धकाः वइत वास्ता किसिनं मयाः। वइत वासुकृष्णं मयाः, उखें थुखें माः जुजुं जुजुं फुक्कं पिने लात। अले व मंगलकेशीं सम्झे लात। मंगलकेशीं छु स्यू, जितः वं कय्कू धकाः स्यू हला। वं कय्कू धकाः स्यू, अय्सां मेपिं केशीतय्त संकेत मब्यू। छाय्? वय्कः छु दु? चीवर पुनातःगु दु। वय्कः चीवर पुनातःगु दु। उकिं गुपिसं चाहिँ सत्पुरुषपिनिगु अरहत ध्वजा धारण यानाच्वनी, अथवा अरहत ध्वजा धारण यानातःम्ह व्यक्तियात न्ह्यागु हे अवस्थाय् जूसां, न्ह्यागु हे कारणं जूसां वइत हिंसा याये, वइत स्याये बहः मजू। व ला छम्ह शिकारी धकाः खंकल, सीकल, तर व शिकारी जूसां नं वं छु यात, षड्यन्त्र यानाः चीवर पुनातल। उकिं व चीवर पुनातःगु कारणं यानाः बोधिसत्वं वं जितः चाहिँ स्यायेत तीरं कय्कू धकाः स्यूसां वइत आक्रमण मयाः। आक्रमण मयाः। फुक्क केशीत छलय् जुइ धुंकाः चाहिँ अले नापं वःबलय् धाल, छाय् थथे यानागु? जितः छाय् कय्कू? खः मखु ला? जितः छाय् कय्कू? अथवा छपिनि हे शत्रु, जि शत्रु जुयाः कय्कू ला कि, अथवा चाहिँ सुनानं षड्यन्त्र याःगु ला कि धकाः फुक्क न्यंबलय् वाराणसी च्वंम्ह महारानीयागु षड्यन्त्र खः। जुजुयात ला सपना मखुसां सपना जुल धकाः चाहिँ थथे थथे यानाः चाहिँ जितः थन छ्वयाः चाहिँ छपिनिगु व रश्मि रूपं दन्तुवा काय्के छ्वयाहःगु। अले उ इलय् बी मखु मधाः। उबलय् जीवित तिनि, खः मखु ला? धाःबलय् थ्व दन्तुवा चाना का। खः मखु ला? म्वानाच्वंम्हय्सिके चाना का। गथे धाल अथे चात। चाये धुंकाः चाहिँ आः बी यंके हला। आः थ्व जिं दान यानाच्वना, त्याग यानाच्वना। छाय् धाःसा जिके चाहिँ आम्ह चाहिँ रश्मि दुपिं दन्तुवा मय्‌या मखु हं। मय्‌या त्याग यानाच्वनागु मखु हं, मय्‌या बियाच्वनागु मखु हं। थ्व दन्तुवा तसकं तसकं यः। थ्वयागु दन्तुवा, रश्मि दुगु दन्तुवा ला संसारय् चाहिँ जन्म जुइपिं हे दइ मखु खः। उलि तक चाहिँ बांलाःगु दन्तुवा। मय्‌या बियाच्वनागु मखु। मय्‌या त्याग यानाच्वनागु मखु। छाय् त्याग यानाच्वन ले धायेबलय् थ्व दन्तुवा सिबें नं हजारौं गुणा, लाखौं गुणा अप्वः जितः बोधि ज्ञान यः। थ्व दन्तुवा जिं थौं त्याग यानाच्वनागु दानमय कुशल पुण्य अथवा त्याग यानातःगु त्यागमय कुशल पुण्यया आनुभावं जिं याकनं याकनं हे बोधि ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः आशिका यात। वइत दन्तुवा नं बियाछ्वल। थः नं अन प्राण त्वःतल। सित। धायेबलय् आः व मनूयात ला थःत तीरं लाये धुंकूसा अझ नं स्याये फु नि, हला? मखु ला? सुं छकः एक यानाः फ्यात्त यात स्याये सित झीपिं छु भइ ला? भइ मखु नि। तर वं छु धाल? छु मनय् तल? धाःसा सत्पुरुषपिनिगु अरहत ध्वजा धारण यानातःम्हय्सित वं न्ह्यागु हे कारणं चाहिँ थःत आक्रमण याःसां वइत हिंसा यायेगु, वइत हत्या यायेगु उचित मजू ला, वइत हिंसा याये बहः मजू धकाः वइत दन्तुवा बियाछ्वल। उकिं दन्तुवा यंकाः चाहिँ महारानीयात बिल हला। महारानीयात ब्यूबलय् व प्राप्त काल। व प्राप्त यानाः जक काये धुंबलय् अझ जलन जुयावल। जलन जुयावल। लय् मताः, खुसि जुइ मफु हला। छाय्? व बोधिसत्वपिनिगु सत्यताया आनुभावं प्रभावं व खुसि जुइ मफु, मन चक्के मफु, लय् ताये मफु। अन जलन जुयाः अन हे चाहिँ व नं मृत्यु जुल। व जक जीवित जुया मच्वं हला, मृत्यु जुल। उ इलय् चाहिँ जातकयात सम्बन्ध स्वाकाः क्यन। उबलय् मंगलकेशी जुयाच्वंम्ह जि हे खः धकाः भगवान बुद्धं क्यनाबिल। ला, जि हे खः, ला। उबलय् चाहिँ वाराणसी महारानी जुयाच्वंम्ह, अले चाहिँ व केशीतय् चाहिँ निम्ह ला जहान धकाः धाइ, चूल सुभद्रा धकाः धाइ, व चूल सुभद्रा जुयाच्वंम्ह, व महारानी जुयाच्वंम्ह, आः व मुसुक्क न्हिलाच्वंम्ह भिक्षुणी हे खः। ला, अन धर्मसभाय् न्ह्यू मखु ला, छकः ख्वः छकः न्ह्यूम्ह, व हे भिक्षुणी खः। ला। अले व शिकारी दु नि, बोधिसत्वया दन्तुवा चानाहःम्ह शिकारी, व चाहिँ देवदत्त खः धकाः अथे चाहिँ जातकयात स्वाना तनाबिल। उकिं जातक धयागुलिं छगू जन्म मेगु जन्म स्वानाच्वनेगु। व छगू जन्म मेगु जन्म स्वानागु भगवान बुद्धं कनाबिल। अके दुने यक्व चाहिँ ज्ञान त कायेगु दु हला। सरल चाहिँ घटनाक्रम त नं यक्व दइ, अके दुने ज्ञान कायेगु नं यक्व दयाच्वनी। गु कनागु उपदेशयात झीसं बांलाक श्रवण याना तयेना तुं ला, न्ह्याबलें नं सत्ययात आधार कयाः ला, सत्य तयाच्वनाः झीगु जीवन चाहिँ थ्व वर्तमान जीवनं सुखपूर्वकं सुखमय जीवन न्ह्याकाः फुपिं जुइमा। नापं झीपिं सत्य तयाच्वनाः सत्ययात आधार कयाः चाहिँ गु ज्या यानागु कर्मयागु विपाक फलं चाहिँ झीपिं गुबलें जक नं दुर्गति इत्यादि मभिंगु गति पतन जुइ म्वालेमा। न्ह्याबलें नं सुगति इत्यादि, मनुष्य लोक, दिव्य लोक, सुगति इत्यादि जन्म जुजुं भगवान बुद्धस्वां क्यनाबिज्याःगु सद्धर्मयात थुइकाः जन्म, जरा, व्याधि, मरणं अलग जुयाच्वंगु परम शान्तगु निर्वाण ज्ञान तक नं बोध याना काये निंतिं हेतु फल जुइमा धयागु कामना यानाः छता उपदेश थनं क्वचाय्काच्वना। सकसिनं छकः साधुकार बियादिसँ। इदं नो ञातीनं होतु सुखिता भवन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। मुसुंबाहाः टोल सुधार समिति व ज्यापुतुं मिसा पुचःया ग्वसालय् गुँला धर्मदेशना। स्पोन्सर्ड बाइ बुद्धरत्न महर्जन, त्रिरत्न महर्जन, अमीर डंगोल।